सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 3 दिवसीय यात्रा पर सेशेल्स पहुंच गलन। वहां होल उनकर भव्य स्वागत। 3 जुलाई से शुरू होए अमरनाथ यात्रा। राम मंदिर चढ़ावा चोरी मामला के लेके संसद में उठावल जा सके है सवाल, एकर है पूरा संभावना। महाराष्ट्र में टेट के पेपर लीक हो गए, जेकरा चलते आज होवे वाला टेट के परीक्षा रद्द कर देवल गए। द्वारिका से शुरू कैल गेल दधीची अंगदान शिविर। बिहार में आज से कैकन शहर लेल चलावल जाए परीक्षा स्पेशल ट्रेन। जम्मू कश्मीर के साथे दिल्ली एनसीआर में भूकंप के झटका महसूस कैल गेल। ई भूकंप के झटका कल सांझ पहर आयल। दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे पर बनावल जाए हेलीकॉप्टर कॉरिडोर। मुहर्रम जुलूस में महाराष्ट्र में जहर वाला कैप्सूल बांटे वाला गिरोह के पुलिस धरलक। शिमला में एगो दूध वाला गाड़ी खाई में पलट गेल, जेकरा में 6 आदमी के है मौत के खबर। होर्मुज में ईरानी ठिकाना पर अमेरिका फिर से कैलक है हमला। कराची में रेंजर्स हेड क्वार्टर भी आत्मघाती हमला में 10 आदमी के मारे जाए के है सूचना। जापान में भारी बारिश और तूफान से भारी तबाही। चीन और रूस दोनों मिलके देखौलन आसमान में अपन ताकत। अगला साल भारत आ सकत अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप। विश्व बैंक के टीम गया और बोध गया के तमाम परियोजना के कैलक है निरीक्षण। मुहर्रम और एकादशी पर्व के सफल संचालन लेल गया जिला प्रशासन के देल गेल है बधाई। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 618 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता उदय जी और संचालन सहज कुमार कैल का। और अब कुछ खेल के समाचार। विश्व कप में फ्रांस के तरफ से डेबेले के हैट्रिक से वो नॉर्वे के 4-1 से हरा दिलक। केप वर्दे पहल बेर नॉकआउट में पहुंच के रच दिलक इतिहास। भारत पाकिस्तान के हॉकी में 7-1 के बड़गर अंतर से हरा दिलक। महिला टी20 विश्व कप में आज भारत के मुकाबला ऑस्ट्रेलिया से, जब भारत ऑस्ट्रेलिया से न जीतल तो ओकर सेमीफाइनल में जगह न बन पोतक। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।